नाज़िन मटियारी में ग्रुप ऑफ कंपनीज़ पारां शागिर्दनि जी तालीमी तरबियत लाइ लेक्चर प्रोग्राम मुनक़द कयो वियो। हुन हवाले सां रिसूता बाबू ख़ास कैली जी ही रिपोर्ट। तो ॿारनि खे जेको हिकिड़ी फॉर्मल एजुकेशन मिले पई उहा त पंहिंजी जॻह ते मिले पई, पर ॿार जे अंदरि जेका बि शइ आहे न, जीअं असां पंहिंजा क्लासिस शुरू कया, ड्राइंग जा कयासीं, ड्राइंग जा क्लासिस हलनि पिया, असां दिसंबर खां शुरू कया आहिनि। ड्राइंग आहे, किले जेको ही कॉस्मेट हिन जा सेरामिक्स जा आहिनि, काशीअ जा क्लासिस आहिनि, असां प्लांटेशन जी कई आहे, ॿारनि खे वण पोखाइणु सेखारियासीं, घर वञी वण पोखिया अथनि। हिननि खे असां कुकिंग जा क्लासिस हलाया आहिनि, म्यूज़िक जा क्लासिस हलाया आहिनि। हिन जो आहे त ॿारनि जे अंदरि जेका पंहिंजी स्किल आहे न उहा मथे अचे। स्पेशली साईं शफ़क़त शाह जी हिकिड़ो वियन आहे त असां मटियारी ज़िले में अहिड़ा स्कूल खोलियूं या अहिड़ो सिस्टम ठाहियूं जंहिंसां ॿारनि में अवेयरनेस थिए ऐं ॿार सिखी सघनि। आर्ट जो आहे, ड्राइंग जो आहे, उन खां सवाइ म्यूज़िकली आहे। साईं जुनेद शाह जी कोशिशि हूंदी आहे त हर हफ़्ते नई वियन सां ऐं नई उमंग सां ॿारनि में हिकिड़ो जज़्बो पैदा कयो वञे। असांजे स्कूल जे शागिर्दनि खे मटियारी ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज़ जे तरफ़ां ही हिकिड़ो मौक़ो ॾिनो वियो त असां मुख़्तलिफ़ शोबनि में तव्हांखे सिख्या ॾींदासीं, जंहिंमें ड्राइंग आहे, कुकिंग आहे, आर्ट्स आहिनि, उन खां सवाइ मौसीक़ी आहे ऐं ॿियनि बि केतिरनि ई शोबनि में असांखे हिते मटियारी ग्रुप ऑफ इंडस्ट्री जे तरफ़ां सिख्या ॾिनी पई वञे। तालीम सां गॾु हिकिड़ो सिख्या जो अमल बि हूंदो आहे, हिकिड़ी तरबियत जो अमल बि हूंदो आहे ऐं लॻभॻि असां ॾिसूं था त अॼोके दौर में उहो सिख्या उहा जेका असां जेके लर्निंग चऊं था उहा थोरी समाज मां घटिजी वई आहे ऐं ॿार रुॻो निसाबी सरगर्मियुनि जे हवाले सां जेके असां सुञाता ऐं ॼाता वञनि था। मटियारी शुगर मिल जी बसकिरदाई में असांजा जेके ॻोठ आहिनि उन्हनि मां कुझु ॿार आहिनि, इहे तव्हां ॾिसो पिया, इन्हनि खे असां हिते छॾींदा आहियूं ऐं उन्हनि खे मुख़्तलिफ़ सहूलियतूं असां ॾियूं था, जंहिंमें साईं जन में तइलीम खां अलावा ॿिया जेके बि शोबा थी सघनि था, जंहिंमें मतिलबु आहे त लिखणु आहे, लिटरेचर आहे, या रद बचाव आहे, या पेंटिंग आहे, या जेके भी मुख़्तलिफ़ हाँ उहे एक्टिविटीज़ बिन के करायूं था। मतलब जेको हिते सिखिया हो शायद असां पंहिंजे स्कूल्स में बंद क्लासनि में वेही वो न सिखी सघूं हा। क्लास में तो स्कूल में तो असांखे सिर्फ़ स्टडी जे बारे में ॿुधाईंदा आहिनि त ही पढ़बो केमिस्ट्री, फिजिक्स, बायो, पर हिते असांजे मतलब ॿियो बि इलाही एक्टिविटीज़ असांजी थींदियूं आहिनि। ड्राइंग जा उते क्लासिस तो हलन था असांजे स्कूल में, पर तॾहिं जेके असां हिते सिखियो आहे हिते असां वधीक इंजॉय कंदा आहियूं। जीअं सर आहे, सर जेको बीठो त माशाल्लाह असांखे स्कूल जे बारे में चङी ॼाण ॾिनई, साइंस जे बारे में चङी ॼाण ॾिनई, असांखे म्यूज़िक जा इलाही हलिया क्लासिस हलिया त उन मां असां इलाही कुझु सिखियो, असां पाण हलाया त असांखे ॾाढो इंजॉय आयो। जेको असां माना बंदि कमरनि में न सिखी सघे उते त असां रुॻो स्टडी कंदा आहियूं। हिते असां इलाही कुझु सिखियो आहे, म्यूज़िक जे बारे में, सेरामिक्स जे बारे में, ऐं इलाही माना असां वॾनि सेलिब्रिटीज़ जा हिते मिलिया आहियूं जेको माना जिन सां असीं कॾहिं कोन मिलिया आहियूं। ऐं हिते असां पेंटिंग, ड्राइंग सिखिया आहियूं ऐं कुकिंग जा क्लासिस बि हलंदा आहिनि। ॼाण मिली आहे कुकिंग जो क्लास असां उते सिखी वरी पंहिंजे घर वञी ठाहींदा आहियूं, कुकिंग ठाहींदा आहियूं। ऐं ड्राइंग असांखे इलाही फ़ाइदो ॾिनो आहे ऐं ड्राइंग बि असां इलाही सिखी आहे हिते। असां हाणे आम स्कूल में आहियूं त उते कुझु बि माना कोन सिखियो आहे असां। हिते असां काशी जो कमु सिखियो आहे, जीअं त हिते असां फर्स्ट बॉक्स असां मिलिया आहिनि, असां मुलाक़ातूं थियूं आहिनि, असां म्यूज़िक क्लास हलिया आहिनि, असांखे इलाही फ़ाइदो मिलियो आहे। कुकिंग क्लास हलनि पिया, असां हिते इंजॉय कयूं था इलाही। ही जेके साईं शुगर मिल जी इंतज़ाम आहे, ख़ासि तौर ते साईं जुनेद अकबर शाह साहब, ही एॾी त बहितरीनु कोशिशि पिया कनि। ही मुस्तक़बिल जा महिमान आहिनि ऐं हिननि जो पीढ़ जेकॾहिं बुनियादु एतिरो मज़बूत थी वेंदो जो हिननि खे सुठियूं सुठियूं ॻाल्हियूं, सुठा सुठा फ़न जेकॾहिं हिन उमिरि में सेखारिया वञनि त ही अॻिते हली कम्यूनिटी लाइ तमामु बहितर साबित थी सघनि।